चीर हरण री कथा, अगर चीर हरण तो मने पूरो याद नहीं है, फिर भी मैं थाने चीर हरण नहीं तो एक वो थे बे सुणियो वेला, केवे रावळिया रमता रया आसण पड़ी भभूत, पहाड़ चढ़ंता देखिया पिंड राजा रा बा हुणा दे। बोलो भोमिया जी महाराज की, बोलो गोप सिंह जी भोमिया जी महाराज। मैं जड़ी गांव में जावां नी, जणे पूरो लाड बायोडाटा तो लो। आई तो मजे, क्यों मगन जी? बायोडाटा जोणो पड़े कि भाई, बे किणा बेटा, बे किणा, ओ थोंद किणो, किण गांव में किण किया देवता है। काई तो आपणे दे नी बोली जन हारे आपणे गाड़ी पिंजर हो जा तो देण हो जा। सही बात है। मां भाई भूल चूक माफ करे। जननी जणे तो भक्ति जणे, और के दाता के सूं, नहीं तो रहीजे बांझड़ी तू मत कमाजे। पहला मदन जी। अरे। सूरवीर होता, राजा महाराजा, दातार, संत, भगत, हमें क्यों नहीं हुए? क्योंकि पहला जकी माँ गर्भवती होती थी, हाँ। वे शास्त्र पढ़ती, संतों रा वचन सुनती, वेद पढ़ती, जकां रा बेटा सूरवीर होता। और हमें टीवी, टिकटॉक, मोबाइल में। हाँ। तो हमें देख लो, छोरो काले जन्मे ने आज थे फोन दिरा दियो तो वो बोलो रह जाए। के छोरो तो काले जन्मे, अर्जुन सिंह जी, आज वो बोलो रह जाए। हैं? जणो पहला कहता जननी जणे तो एड़ा जण के दाता के सूर, नहीं तो रहीजे बांझड़ी मत गमाजे नूर। हमें लिखे हैरां में मोटा मोटा के जननी जणे तो एड़ा जण के कुबान के ढूबा, भार छोड़ दुबई गया, उठी बगरे, बगरे तड़ी घणी ही बसे। हैं? टोटा थोड़ी आती। तो भोमिया जी री कथा तो बाबे रे जन्म हुणावण, क्योंकि हाजरी उठे लाग्या करे। आपे खाली छोटो सो बोल वो हुणाऊं मैं, क्योंकि आप शरणे बैठा हूँ, तो आरो आशीर्वाद आपने मिल जावे। अरे कण पधारो मारे आंगणे कुळ रा देवा, ओ जीवो मारा कुळ रा देवा, ये धरा रा धणियो, ये घणी रे करूं मनवार, धरा रा धणिया, घणी रे करूं मनवार। ए हो, बोलो जगत माता की। अरे सेवड़ कुळ में जन्म होयो जी दाता, सेवड़ कुळ में जन्म होयो जी दाता, ये गोप सिंह जी कहीजे नोम रे भोमिया जी दाता, गोप सिंह जी कहीजे नाम। अरे किसनासर कहीजे बिराजनो भोमिया जी दाता, किसनासर कहीजे बिराजनो भोमिया जी दाता, ये दिखणाद कहीजे थारो वास रे भोमिया जी दाता, दिखणाद कहीजे थारो वास। आज रे जागण में वेगा आवजो गोप सिंह जी दाता, घणी रे करूं रे मनवार, ए कुळ रा देवा, घणी रे करूं मनवार। हेलो। मारे गोपपुरी अमदारा। खुदा रा बंदा। हाँ। जय हो, जय हो। और भूमिया जी महाराज रे जागरण में भक्त खीमजी पोता है, खीमजी पोता है? भाई का बेटा, भतीजा का। भतीजा? हाँ, भतीजा। राम सिंह जी रा बेटा, भतीजा। ए पोता, बेटा, अच्छा। तो बेटा, भतीजा और भूमिया जी ने बुलावे, केड़ो बधावणो करे और केड़ो आसण लगावे। अरे फूलों रा करूं रे बिछावणा भूमिया जी दाता, फूलों रा करूं रे बिछावणा भूमिया जी दाता, ए फूलों रा आसण लगाय रे कुळ रा देवा, फूलों रा आसण लगा। अरे ऊंचो रे दिराऊं तोने बैठणो भूमिया जी दाता, ऊंचो रे दिराऊं तोने बैठणो भूमिया जी दाता। ए लुळ लुळ लागूं थोरे पांव रे गोप सिंह जी दाता, लुळी लुळी लागूं थोरे पांव। बोलो गोप सिंह जी भूमिया जी महाराज की। हिंगळू पगारो ढाळूं ढोलियो भूमिया जी दाता, हिंगळू पगारो ढाळूं ढोलियो भूमिया जी दाता, ये रेशम गाद बिछाय रे भूमिया जी दाता, रेशम गाद बिछा। अरे जिण पर कोडे म्हारा कुळ रा देवता दाता, जिण पर कोडे म्हारा कुळ रा देवता दाता, ये पंखे सूं पांव धोळाय रे भूमिया जी दाता, पंखे सूं पांव धोळा। अरे किसनासर मोरो देवळो भूमिया जी दाता, जाणे जाणे जुग संसार रे गोप सिंह जी दाता, चारूं कूट में थारो नाम। और पहला राम साहब। अरे। हमें तो बर्फी, घेवर, एड़ा मिठाइयां और पहला पांच पकवान एक अनमोल मिठाई होती। अगर वा मिठाई बणा देता नी, तो वे छत्तीसी भोजन लर रहता। जय हो। और भोजन हेंगूं प्यारो कई बणावता? चूरमो। हाँ। गाय दुवाड़ूं तोरे गोरकी भूमिया जी दाता। गाय रे दुवाड़ूं, अरे गोरकी भूमिया जी दाता। ए गुडली रंदाऊं तोरे खीर रे भूमिया जी दाता। गुडली रंदाऊं तोरे खीर। अरे चोखा रे रंदाऊं तोरे ऊजळा भूमिया जी दाता। चोखा रंदाऊं तोरे ऊजळा भूमिया जी दाता। हरिये मूंगों री रांधूं दाळ रे भूमिया जी दाता। हरिये मूंगों री रांधूं दाळ। साल से, 3 साल से भजन मैं नहीं गाया, 5-7 साल हो गया म्हारे पद रुके ने, 3-4 साल मैं भजन नहीं गाया। और 3-4 साल हूँ भजन गाऊं, ये 3-4 साल हूँ हाथे है म्हारे। ए प्रकाश जी वैष्णव है, म्हारे भाई रा हाळा। और म्हारे विनोद वैष्णव है, म्हारे काका रा बड़े भाई। ए जितेंद्र जी है, बाप जी है, गोस्वामी जी। वे म्हारे हाळा है, ओम सिंह जी। अमरकोट है, धर्मेलो करेड़ो म्हारे। और रेवे जोधपुर में जे, बहुत अच्छा भजन गावे। और म्हारा चेला भी है, मतलब शिष्य भी है। और एक स्वरूप जी है, गाड़ी में बैठा है, 3 साल है। इत्तो राखे सा, मैं तो बाप जी हूँ अरदास करूँ, ओ प्रेम और माथे बण्योड़ो रहे। महीने में 30 दिन भी अगर हम आज भी बात करूँ, खींव जी रो फोन आयो, मैं सुबह बड़ली जागण में और घरे जान हूता ही जा। अनियो रो फोन आयो, हाथ हाथ उठोणिया में। अठे पूग्या टाइम माथे। रात को टाइम देखो, थारे प्रताप हूँ, आशीर्वाद हूँ, आंख में झपकी नहीं। आई प्रेम रहे, क्योंकि प्रेम की बात जाणे ऊदो, बंदगी तेरे बस की नहीं है। वाह भाई वाह। इचरंगी सापो सोवे सोमणो भूमिया री दाता। इचरंगी सापो सोवे सोमणो भूमिया री दाता। ये धोळे रे गोड़ रा असवार रे भूमिया री दाता। धोळे रे गोड़ रा असवार। रे बाळ आळ बीजल साल रो भालो सोवे रे दाता। बाळ आळ बीजल साल भालो सोवे रे दाता। सोवे रे सोरठड़ी तलवार रे भूमिया री दाता। सोवे रे सोरठड़ी तलवार। कुळ रा बुलावे बेगा आवजो भूमिया री दाता। मने रे बुलावे कुळ आवजो भूमिया री दाता। देवो नी दरीसणी आया रे भूप सिंह जी दाता। सुणो सुणो भगतों री पुकार। अरे सूरज सामी बण्यो देवळो भूमिया री दाता। सूरज सामी तोरो देवळो भूमिया री दाता। ये धजा रे धोळी रे असमान रे भूमिया री दाता। ये धोळी धजा असमान। अरे दास सुमेर री सुणजो वीणती भूमिया री दाता। दास सुमेर री, अरे सुखदेव री सुणजो थे तो वीणती भूमिया री दाता। राखो राखो भगतों री लाज रे भूमिया री दाता। राखो राखो भगतों री लाज। बोलो गोलोक सिंह जी दाता भूमिया जी महाराज की जय हो। करुणाल मात की जय हो।